नाता चंद्र, नाता सूर्य, वयान यो विश्व तयार करेवाळू आदि माया शक्ती करतानी आपण प्रार्थना करेचा, प्रार्थना। की जन्मेल लाई असे समाजेम एक सारी दुनिया निर्माण करेवाळू आदि माया शक्ती करतानी आपण प्रार्थना करेचा, प्रार्थना। निर्गुणे माईती सगुणे माई करता आपण प्रार्थना करेचा, प्रार्थना। की आवडा भलो जीवंत महामेन ये निर्माण करतानी ई दुनियादारी देखेचा, दुनियादारी। दुनिया देखेन मळी, दुनिया देखेन। आणि ये समाजेन माई, गोर समाजेन माई सेवा भायान जन्मेल लाई, आणि वो जन्मेल लारे बाद अनेक तरेन वो समाजेन माई 11 वर्षेरे उमरेर माई सेवा भाया, वो सरसी कोटारे माई, सरसी खोळारे माई प्यारे सेण हो, भाटारो नंगारा घुरायो, भाटारो नंगारा। आणि वो भाटारो वाजा वजायो, करतानी आपण वाजा वजारेचा, आपण कत रेतो समाज, काई कळतो तो, काई न कळो, काई एक ना। आज देखेचा विद्वान बन गए, विद्वान। ये हमारे हवाले बलिराम महाराज केला की केरो आशीर्वाद छ, ओर कृपा आशीर्वाद छ, ओर कृपा। आशीर्वाद। हात जोडू भाई, हात जोडू, हात जोडू भाई, हात जोडू। ई पाच तत्वेर नाव, ई हमार भवपार लगाजो, भवपार। भारतेर गोर तोन धोक, करू विनंती सणल हाक, तारे नामेर देजो दवा अमृतेर जडी, उ अमृत जडी खुटी का हमेन देजो, हमेन। जेती जो हमारो भलो वेजावो, जीवनेर माई भलो वेजावो। हात जोडू भाई। Hello, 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 hello. असे तरेती प्यारे सेण हो, भव सागर मोठी मोठी लाट, ये लाटे माई, कई का बाटे माई लाटे माई चले गए, प्यारे सजन हो, आणि ये लाटे माईती बचे सारू, ये भवपार लगे सारू, आसो ये जीवनेरो उद्धार करे सारू, मारो देव, मारो देव। ए भाई। हातेर माई सूत्रधारी, तारे हातेर माई सूत्रेर दोरी छ, सूत्रेर दोरी। बुद्धी विचार सुचा माथेम, आछे विचार द, आछी बुद्धी हमेन द, की ये संसारे माई हमेन येस घडे द, येस। घडे। की हमार एकमेकेर नातो जुळे द, नातो। जुळे द। एकमेकेर मान मर्यादार माई रे द, मान मर्यादार माई। रे द। हमार एकमेकेर सन्मान वे द, सन्मान। रे द। भावनाती रचो विश्वास। बदनेम करो अविनाश। सात पीढी सुनी ले जोड़ी। असे तरेर प्यारे सज्जन हो।